हो साधु महापुरुष बैठल हो सभे जयकार लगावो मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र की जय हो। सिंहासन पर राज दरबार में बैठल हो तिलक राज तिलक होत बा। वही में एक संत आकर के भगवान राम से कहलन कि तू हाथ तो जवन हक पद रहल मिल गई, लेकिन तुहरे बाबू का हक पद कहिया मिली। भगवान राम खड़ा भेल कहला कि बाबू का हक पद कैसन, मतलब बुझली नहीं। महापुरुष विद्वान बताए अरे भगवान तू दुनिया का मालिक हुआ, दुनिया का दाता हुआ, आज जेकर नाम लिहला से लोग तरी जात हो ओकर बाप या बहिन प्रेत बन के भटकत हुआ। भगवान राम सुनलन होश उड़ गई कि हमार बाप बहन प्रेत बन के भटकत हुआ। कैसन बात कैला ऋषि महात्मा से लगलन कि ये सत्य हो, तुहार बाबू बहन प्रेत बन के भटकत हुआ, शांति नहीं बा। जल्दी कराए अपने बाबू के पिंडा दा, नहीं तो तुहार बाबू यही रही जाई। भगवान राम ऋषि महात्मा महापुरुष की बात को मान करके अपने बाबू राजा दशरथ के पिंडा अर्पित कैलन। और जब 13 पिंडा अर्पित कैलन हो, जब 13 पिंडा अर्पित कैलन राजा दशरथ के जब पिंडा मिलल हो तो शोक संदेश का न्योता बांटत हुआ। घूम करके भगवान राम सबके न्योता बांटत हुआ कि हमारी द्वारे भोजन करेंगे ना बाबू के भोज में। सबके हाथ जोड़ के विनती कैलन है अपने घरे आवे का आगमन कैलन हो। कहल गई बतावल गई
और आकर के आसन मार करके बैठ गए भोजन करे बदे। नजारा लोग देखत बा, कैसन नजारा बा। संजोग देवों के देव महादेव त्रिलोकीनाथ आकर के भाई सबके चिन्हत बानी, सबके पहचानत बानी, लेकिन ई के बाज के हम नहीं चिन्हत बानी। ध्यान लगा करके मर्यादा पुरुषोत्तम राम जब देखलन हो देवों के देव महादेव त्रिलोकीनाथ आकर के बैठल हुआ, बड़ा सोच में पड़ल हुआ। सोचवन हाँ कि जब मर्यादा पुरुषोत्तम राम को मर्यादा भंग करे खातिर शिवदानी ऐसा रूप बना करके बैठल हुआ, तो रुका हम इनके भोजन नहीं कराई। भगवान राम शिवदानी के थाली में भोजन ना डाल करके तनी से आगे बढ़ गई, और जब 4 कदम आगे बढ़ल हुआ शिवदानी खड़ा भइलन, हंसे लगलन, अरे बाहरे मर्यादा पुरुषोत्तम राम, अरे हम बड़ा नाम सुन ले रहली, सबकर थाली तो के दिखाई देलस, मालिक हमार थाली तो दिखाई ना देलस। बड़का दानी भइल हुआ और बड़का खियावे वाला भइल हुआ, तो तनी हमही के पहले खियाला, हमार पेट भर जाई, बाकी लोगन के खिया के विदा कर लिया, मान ले कि तू ही भगवान राम हुआ। भगवान राम के बात लगल, भगवान राम आकर के वापस बैठल हुन, थाली में भोजन बा लगलन परोसे, और जब भगवान शिवदानी भोलेदानी के थाली में भगवान राम भोजन परोसत हुन, वो समय के गीत लगल। गली गुलजार रहल, चल गईला गली एकदम सुन हो गई, खाली जोगी जी का साड़ घूमत हवस लाइन से मिला, वो मेहरारू शिकायत करत रहल, कहे का अरे कचौड़ी गली से निकईला ना जगू, कि हमारी दुआरे आ गई, जैसे सेवरी की कुटिया में भगवान राम गई, शिवदानी के देख के भगवान राम बड़ा हर्षित हुन, भोजन परोसत हुन, ई आराम से भोजन करत हुन कि धन्य भागिया गईला बुढ़ऊ,
शिवरी कबो कबो ऐसने होला जब ढेर खुश हो जाइबा कि पहुना आइल हो तो पहुना जवन इज्जत बना दे कि दोबारा उनसे नमस्ते करे का मन ना करे भोजन करी ते शिवरी आरती गारती के बाप को अथन के पर भोजन करत हूँ लेकिन ऐसा भोजन कैला ने बाबू मैं अयोध्या का भंडारा घर सुन हो गई भंडारी परेशान हो गई एहू लोगन के जीव जानवर एहू लोगन के परिवार हो एहू लोगन के लड़का बच्चा हो भंडारा घर का भंडारी बड़ा हैरान हो गई आखिर हम बनावत बनावत सिहर गई आई खाए वाला नहीं खन सिहरत भंडारा घर में भंडारी बैठल हो भगवान राम गइल थरिया लेके देखत हो भंडारा घर सुन पड़ल हो हाथ के जरलन भैया एक ताव और मेहनत करता लोगन उनकर पेटवा भर जा भंडारा घर का भंडारी खड़ा भइलन हाथ जोड़लन कलम मालिक हमहन का जतनी हिसाब बनेला तोहरी नजर में हमहन का हिसाब करा अपने अपने घरे दुगारे जाई जा जियत जिंदगी रही तो बड़ा सट्टा मिली ऐसा बड़ा सट्टा मिली हमहन ही ना बुझ पावत है कि तू तब्बर से मनई खियावत हुआ आके कोनो दे तो खियावत हुआ पेट ले ले समुद्र हमहन बनावत सिहर गईली लेकिन वो भोजन करत करत नहीं सिहरत है अच्छा भगवान राम बताओ तो कैसे बताओ कि देवों के देव महादेव त्रिलोकीनाथ बैठल गोल भगवान राम भंडारा घर के भंडारी के आगे हाथ जोड़लन 2 मिनट के केस रोका 2 मिनट केस के लोग रोक लिया डिलीवरी भइले हां भंडारा घर का भंडारी बौराई गइल बतावा 18 घंटा में जब नहीं बनल बिगड़ल ई भगवान कहत हो कि 2 मिनट केस के रोका लोगन अब हमन का बनावल जापन करे जा तब उनकर पेट भरी भगवान राम के आगे हाथ जोड़लन भंडारी कलन भैया कुछ हो नहीं भगवान राम कलन कुछ नहीं हो देख काम करा ही गरम करके पानी का छौंका लोग मारा उनके पता चले कि खाना बनत हो बस 2 मिनट कैसो रोका लोगन हम जात है आवत है हमारी भंडारा घर का भंडारी सती की हाँ जाके माई पार्वती के आगे हाथ जोड़लन जल्दी अयोध्या चलो नहीं तो पानी बिगड़ जाई अयोध्या का मान सम्मान घट जाई आगे आगे भगवान राम चले हैं और पीछे पीछे माई पार्वती चली हो और जब माई पार्वती चली है तो यहाँ दूसर गीत एक और मन जला के सिंह का यासिक रहल हो यासिक कहता है अपना मासूका से अरे तकोरिया
हो गई। आज का मजा खाली स्वाद हो, स्वाद लिहला बात खत्म। माई पार्वती चलो रही, भगवान राम चलल हो, कहत हुन हाथ जोड़ के अरे चल के माई, अरे चल के माता भवानी माई पार्वती भंडारा घर में चलल है, फेटा के मरली हो। और जब भंडारा घर में माई पार्वती गईली तो कबो कबो मरद जितनी होन मेहरारू के औकात देखे लगी, कुछ मरद मेहरारू के औकात देखे लगल। भंडारा घर का भंडारी माई पार्वती के देख के हंसे लगल, मजाक उड़ावे लगलन कि बतावा देखा है मेहरारू का जाल, हम 18 ठौरा मिल के कुछ नहीं बिगड़ली बनौली से भेट तो है एगो मेहरारू बनावे बिगड़े आ गई। अब देखा तो ई कौन आग लगावे माई पार्वती गईली हो। और जा करके बाबू सेकंड नहीं लगल, भोजन तैयार बा, इशारा कैली भगवान राम भोजन ले करके चलल हो। शिवदानी के सामने भगवान राम भोजन के रख दिलन, उठा करके शिवदानी जी ही भोजन मुंह में डलन हो। भगवान भोलेनाथ जीवन पगुरी 80 की स्पीड में करत रहलन, लगल आराम आराम से खाए। भगवान राम बड़ा सोच के हैरान हुआ कि का हो गए। जीवन शिवदानी 1 मिनट में मैं पत्तल भर का साफ करत रहलन, वो एक कवर तब्बे से खात हुआ कुछ दाल में कला हो। ठेकार मरलन, शिवदानी उठ के खड़ा भइलन, अयोध्या में डमरू तड़तड़ तड़तड़ बजेवे लगलन। जितना लोग बा शिवदानी का भोलेदानी का विकराल रूप देख करके तरा है माम तो फरियाद करत हुआ, शांत हो जा मालिक। भगवान शिवदानी हाथ में त्रिशूल डमरू लिहलन है बाबू, वही भंडारा घर की ओर चलल हो कि चल के तनी वो भंडारा घर की भंडारी के देख ले। भगवान राम हाथ के जोड़ के खड़ा हो कि देखत है तो भेद खुल जाला, देखत बानी की राज खुल जाला। हाथ जोड़ ले हो मालिक, जब सामने प्रगटे हो गया तो चल के आसन ग्रहण कराओ भंडारा घर में तुहार का काम बा। भगवान शिवदानी नाही मनलन, जाके भंडारा घर का जब पर्दा हटौलन हो, माई पार्वती के देखलन। माई पार्वती हाथ जोड़ करके प्रणाम करती है, नहीं अपना मन से नहीं आई बानी है, भगवान राम गइलन तो हमके लेके अइलन। शिवदानी हंसे लगलन, चाहे जैसे अइलू अयोध्या में याद गइलू, अब चले के अपने कैलाश पर। भगवान राम हाथ जोड़ करके माई पार्वती से विनती कैलन, हम कि अकेले जाता रू, इनहू के ले जा, नहीं तो देखा नहीं तो दोहरौनियो कर दिहन। स्वर्गीय पंधारी दादा ये गीत के गावत रहलन, का गावन हो।
के माई पार्वती से कहलन का और पका दी भैया ये बात करन हो अरे तो पानी के लिए पूरा हो अरे पानी के लिए पूरा हो सती भोज बनाई आज तो खाया सेवा मनिया ना तृप्त हुए खाए शिव मर्यादा बचौली। कहा जाता है कि बजरंग बली के भी पेट नहीं भरे और एक तुलसी के पत्ता से उनका पेट भर जाए। माई पार्वती कुछ ज्यादा नहीं कैली, बस वही मतनी तुलसी के पत्ता डाल देली, शिवदानी का पेट भर देली। हाथ जोड़ के विनती कैलन कि बाकी लोगन के का खियाई। माई पार्वती हंसत है कि जा तोर भंडारा घर भरल हो, चिंता मत करा। पर्दा हटौलन 56 प्रकार का भोजन होइसे पड़ल हो। हंसे लगलन कि जल्दी लेके इनके हटा। शिवदानी हंसत होलन कि कुछ लेबा ना कला, कुछ ना ले तू जा, जेतनी देवे के दे गइला अब जा, तू आ गइला हम। शिवदानी हंसत होलन कि कुछ हो लेला, कला कुछ ना चाहिए एकदम सब भरल। कला अरे कुछ त लेला, कला का मांगी ई भोज रखली बाबू की शांति बदे, तू मरला की तहस नहस कर देला। शिवदानी हंसे लगलन कि जा हम पहुंचूंगा आत्मा भूत बन के घूमे। सोचे वाली बात का तोहरे बाबू के आत्मा के शांति तब मिल गई जब तुहरी हाथे पिंडदान मिलल। आज हमारी घरे आपकी घरे जब तेरही सोरही मनावल जला ए बाबू, बड़ा निमन निमन हित मीत आवेलन, भोजन करेलन। सबकी भोजन कैला का मतलब तबले नाही निकलत जोले हमरे घरे आपके घरे इस सुपन भगत लोग भोजन नहीं करेला, जेके हम आप डोम भाई कहिला। जब ये लोग भोजन करेला हमके आपके संतुष्टि मिल जाले कि अब हमारे माई बाबू के आत्मा के शांति मिल जाई। दुनिया का रूल बा, दुनिया का रीत बा, बेटी चाहे विद्वान हो भगवान हो, बेटी के हाथ से मुखिया गिनी दिलवाइएगा, माई बाबू का शरीर नहीं तरी। श्री राम